हाँ। ए फूलमती, फूलमती, तोला कैसे लागथे? ए फूलमती, फूलमती, तोला कैसे लागथे? ये कैसे? का कैसे? Happy birthday. Happy birthday नहीं लगा, हैप्पी बर्थडे। ठीक है, तेरा क्या बोला तूने? डोली सुन तो। हाँ। आज तोर बर्थडे का डे है। हाँ। त तोर शॉपिंग ह अतका म होही? नहीं। कौन है ये पागल आदमी? आबे कवर्धा झन करबे देरी वो, तोला लस्सी मैं पियाहूँ। ए मोरे रानी गोपाल डेयरी म। हे! लुकु लुकु। लुकु लुकु, लुकु लुकु। त संगवारी मन ला राम राम, जय जोहार। जय जोहार भैया। त संगवारी हो, आज जानते छो या काय? आज डोली के डाउनलोडिंग दिवस हे। तो संगवारी हो, आज बनाबो हमन बर्थडे। अउ मैं तो अभी संगवारी सुबह सुबह जात नहा खोर के। काबर जात हँव? काबर कुछु कुछु लेहे वहा बर लगही। पहुना पही आत, गुड्डू के मौसी आत हे। गुड्डू के मतलब डोली के मौसी आत हे। पलना झूला रे। ता संगवारी हो, सबके अच्छा अच्छा, सब ला अच्छा अच्छा खुआए बर लगही, कछु कछु सामान वामान लेबो, ओकरे हन आगू ल जात हन, मतलब मैं जात हन। सजाबो उजाबो, एती ओती कछु कछु करबो। ओकर बाद में संगवारी हो, घर में ही शादी हे, तेलवाही हे आज, तो मैं तेलवाही नाचबो। तो आप मन पूरा बने रहना, तो आप मन बहुत मजा आही संगवारी हो। चैनल सब्सक्राइब कर दो, आप मन सब्सक्राइब करबे नहीं कर, चैनल सब्सक्राइब करा। अउ एक चीज आप मन ला बता दो मैं, कई झन मन कथे, "भाई तैं ह मोबाइल ला ऐसे हाथ में पकड़ के धरथस अउ हाथ छोड़ के गाड़ी चलाथस, त उसना मत करबे," कथे। त आप मन ला मैं धन्यवाद देना चाहत हूँ, जो उसने मोला कथा अउ मोर ध्यान तुमन रखा। त संगवारी हो, आप मन ला बता दो, जब ऐसे मोबाइल ला आईफोन धरिहा ना, त मैं कछु डर नहीं रहा है, काबर कि उतने स्मूथली चलथे अउ उतने का मतलब कैमरा के जो प्रोसेस हे अच्छा, अटके उटके नहीं रहा, सबसे बेस्ट है। देख सकत हा आप मन, ये देख, ये देख, आप मन देख डालन संगवारी हो, तो इसने मोबाइल का देवा हा। बाकी मैं अपन शरीर के ध्यान रखिया संगवारी हो। बाकी आप मन वीडियो में बने रहा, आप मन ला हंसाना मोर काम हे, तो आप बाकी आप मन वीडियो में बने रहा। चलो मिलथन संगवारी हो, चलो। साडी जिंदगी ऐ ठा बल्लिए नी, सानू ऐरे गैरे दी नी परवाह बल्लिए। ये कैसे? का कैसे? Happy birthday. Happy birthday नहीं लगा, हैप्पी बर्थडे। Happy birthday. तुम कैसे हैप्पी बर्थडे का? ये डोली के पापा है, हाँ, डोली के ये देखा था। तो एक बात कहा? हाँ। तो बड़ लेट करथा, तोर चलते मैं कसना गारी खात हूँ सब। कहाँ जाबे? कि वो मन कहत हवे कि कतक टाइम आबे, कतक टाइम आबे, के खा वो बस ना जी ताबे कहत हवे। हाँ। हाँ, त जल्दी जाए बर हे ना, चल जल्दी होती जाबो दुकान सुकान, तो जल्दी आके जाए बर हे। हाँ। दुकान का करे जाबे? मोर बर कपड़ा लेबे तैं हा। मैं? हाँ, मोर बर कुछु कहीं लेबे तैं हा। जतका माल खोदा के मतलब का नहीं है, बड़ा आदमी है। माल खोदा के नहीं कहा ना। का तैं लेवाबे मोर बर आनी बानी रे। त देखा संगवारी हो, डोली सुन तो। हाँ। आज तोर बर्थडे का डे है। हाँ। त तोर शॉपिंग ह अतका म होही? आराम से। आराम से। धा, धा, कतका होही? अरे रुका, रुका, एला। हाँ, वो बताओ। भाग रे रोगहा। ये अंगत, त संगवारी हो, अभी डोली के मौसी आहे, ओती लाबो न सामान वामान लेके, कोई आप मन ला दिखाबो नी। हाँ। चल जाबो सामान ले। चल। चल दा। मैंने सनम तुझे प्यार किया है, सिर्फ तेरा इंतजार किया है। बड़ी बेचैन हूँ मेरी जान, मैं कल परसों से। था मुझे इंतजार इस दिन का बरसों से। हे, त संगवारी हो, हमन कपड़ा वाले के आ गए। देखे डोली संगवारी हो, कतका सुंदर दिखत रहिस, लेके आ गए कदे। अउ डोली ह अपन सहेली ले लेहे आए हे। एमन अंते बर्थडे मनाए जाही संगवारी हो। ओ दे ओकर सहेली, ओ दे संगवारी हो। जैसे आप मन मोटू पतलू सीरियल देखे होइहा, सीरियल नहीं संगवारी हो, कार्टून मोटू पतलू, ओसने मोटू पतलू, ये मन संगवारी हो दिखाई दे, ए दे, ए दे पतलू। ए, ए, मोटू है, अब मैं पतलू हाँ। ए दे, ए दे मोटू, ओ दे पतलू। अब मोटू अउ पतलू की जोड़ी। मोटू और पतलू की जोड़ी। यही बर्थडे मनाए संगवारी हो। अब मैं घर जहाँ मैं छोड़ के मैं ओती चल रही नाचिया चला था। तुमन बढ़िया केक कुक काटिया और बढ़िया खा देखिया, कम खा पे सर्दी बा धर दी। हाँ। चला। चंदा सितारे बिंदिया तुम्हारी, पूनम की तुम। रुक, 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 रुक। इहाँ का करे जात हस? अउ का कुछु कहीं? कुछु कहीं आबे, आबे। घटा तुम सावन की बरसात हो। ए वाला ली, ए वाला ला। काय हुआ? हैप्पी बर्थडे लिखाय रही। जो अपने वाला लेबो। ठीक है, वो अच्छा। अच्छा चलता तो घर आ गए संगवारी, तुम कह रहे हैं डोली के मौसी ले मिलहा के। ए देखा डोली के मौसी। हेलो। हे संगवारी हो ला राम राम, जय जोहार। तो संगवारी हो, आज जानत हे कि आज हमर बर्थडे। तो एकर मौसी ल देखिए संगवारी कर अम्मा संझा मिलहा आप मन ला। अउ एमन जात हे अब एकर सहेली यहाँ बगल गांव में। हाँ। अउ मैं जाथन घर, तेल वही में नाचिया दारू पी के। मउहा पी के आँखी मारे, देसी पी के डरवाए। मैंने सनम तुझे प्यार किया है, सिर्फ तेरा इंतजार किया है। हे संगवारी मन ला राम राम। जय जोहार। त संगवारी हो, देखे हमन कैसे नाचेन, पूरा अति नाचेन संगवारी, बड़ नाचेन। हम पियन उअन नहीं, बस पानी पीथन हमन, बाकी हमन दारू वारू नहीं पियन। अब बहुत नाचेन संगवारी हो, रात हो गए हे। ए दे देख सकत हा आप मन, अब बर्थडे अति मनाने वाला हे संगवारी, पूरा सजाबो जाबो, कैमरा वाला दे धरे हन, बहुत कुछ सामान धरे हन। तो संगवारी हो बने रहा अपन पूरा वीडियो में, पूरा मजा ही पूरा। अउ बहुत झन आए संगवारी, देखा था कट ला कैसे कट करवाए हे, इसने कट आप मन मत करवाहा। ये वीडियो बनाने वाला मन बे संगवारी हो, आप मन पढ़ने लिखने वाला, तो आप मन इसने कट मत करवाहा, मैं करवाहा, इसने कट आप मन मत करवाहा। बाकी अपन वीडियो में चला बने रहा, आप बहुत मजा ही। नून नहीं डालना, पता। काय धोखा दे भागे तू? काय बनाए हस गा? मुर्गा। अब वीडियो बनात हे। अब मुर्गा में नून नहीं डाले। हाँ गा, नहीं डाले। ए हे डाले हम सिंधु नमक। का नमक? सिंधु नमक। सिंधु। है? डाली हाँ? हाँ, सीठा का चिक दारिस ने हो। ध, ध। अउ बाबा कैसे का मिठाथे गा? बाबा मिठाथे? हाँ। कैसे बाई? कैसे हो? हमन तो अभी नहीं चिखेन बेटा। हाँ, तहूँ चिखबे? नहीं। बाबा चिखवा गा? नहीं, चिखवाता ना, अभी पापा नहीं खाना। आई ना बता कैसे उनका दिल चुराना है। कैसे करत हस? एदे निकल के लगाए हे, लगाए हे। तेरा यहाँ कोई जवाब नहीं है। तो संगवारी हो, डोली के बर्थडे तो मैं गाना गाना चाहत हूँ। ये टूरी पान ठेला वाली गुटखा खवाए। भाग रे रोगहा। टूरी पान ठेला वाली दिल म समाए, मोहनी बूटी डार के का पान खवाए। चांदनी रात म नागिन रानी। ए, काय हे, कुछ बता सकत हस मोला तैं? ए हा लइका मन बर नाश्ता हे। त लइका मन नाश्ता त हे दादा, अरे, इम निपटाबे। त अउ हे ना कुछु कुछु अउ हे। हाँ। हाँ, अभी करत जात हन कते तो। त आज तोरे बर्थडे त कैसे करत हस, देख बने दुआना। हाँ, बता। तोरे बर्थडे त करत हस। त संगवारी हो, कोई नहीं, मोर बहिनी मन रहतिस त करे लागतिस, हमर बहिनी सा नहीं है त कहाँ करे लागही बतावा। हाँ। तो संगवारी हो, फाइनली मैं ह तैयार हो चुके हँव। त आप मन देख सकत हव, पूरा डेकोरेशन हो गे हे का ना। अउ ये दे लइका मन पूरा, उहू मन सब तैयार हो गे हे। त कैसे दिखत हँव संगवारी हो, कमेंट में बताहू। अउ हमन के घर संगवारी हो, पुट्टी सुट्टी नहीं होए त इसने हवय, लेकिन कुछ समय बाद सब चीज हो जाही। संगवारी हो, नरेन ह बताहूँ कहत रहिस मोर मौसी ला, ए हरे मोर मौसी, कैसे दिखत हे? कैसे, कुछ कहना चाहत हस? कौन गाँव के हस ओ? मैं बड़े मुरपार के हँव। हाँ। और ये मोर बेटी है, मोर बहिनी के बेटी है, और आज एकर हैप्पी बर्थडे। त एला विश करे बर, एला बहुत सारा बधाई दे बर आए हन और खूब आशीर्वाद दे बर आए हन। सदा खुश रहे और हर मनोकामना एकर पूरा होए। हाँ। हैप्पी बर्थडे डोली बेटो। Thank you मोर मौसी। ले, ये देख रे बर्थडे, एकरे देख रे बर्थडे डॉन। रावण, रावण हूँ मैं तो। पहचाना नहीं हमको। हाँ, पहचाना नहीं। वो देखिए। झूमूं नाचूं मैं गाऊं के लिखूं तेरे लिए क्या। तेरे नाल चली हसीन कोई ना, तारे चन्न अंबर जमीन कोई ना, मैं जदों तेरे मोढे उत्ते सिर रखिया। बड़ी मसान कहाँ है? परी, परी, परी। कैसे गा? ओकर गाना वाना, डीजे वाना नहीं था। ए, छिपा, छिपा, छिपा। ए, छिपा, छिपा, छिपा। चल, चल। देख तो, मोर भतीजी के आज बर्थडे। हाँ। मैं बहुत खुश हूँ। हाँ। अब बहुत अच्छा लागत है। हाँ। ओकर उपलक्ष्य में गाना छोटा सा गात हँव। हाँ। ए फूलमती, फूलमती, तोला कैसे लागत हे? ए फूलमती, फूलमती, तोला कैसे लागत हे? ये जोड़ी कैसे कहा, मतलब थोड़ा लाज लागत हे। लाज काबर लागी, तेरा केक काट। तेरे नालों चली हसीन कोई ना, तारे चन्न अंबर जमीन कोई ना, मैं जदों तेरे मोढे उत्ते सिर रखिया, ये तो सच्ची सदा भी हसीन कोई। ओ हसीना कोई कमी ना छड्डी रब ने नी, तेरे उत्ते लगदा कसर आ सारी कड्ढी रब ने नी। सोहणियां भी लगणगियां फे बाहलियां, गल्लां नाल जदों टकराइयां बाहलियां, तारे देखी लभ लभ किवें हरदे। हाँ, चुप बा, तब माते छाड़। चल ना। तुम छुपा ना सकोगे, मैं वो राज हूँ, तुम भुला ना सकोगे, वो अंदाज।